राम राम, राम राम। एक डोकरी, एक ही महाराज। डोकरी माँ रे एड़ी इंछा होती, दिन उगतो ही के एक मारे महाराज जिमाणो है, एक मारे महाराज जिमाणो है, उनी इंछा होती। पण होती कंजूसी। महाराज ने जिमाणो तो है, पण मैं हूँ तो पोईजी के नी पोईजी, मैं हूँ तो जिमाईजी के नी जिमाईजी, के कितो ही जीमी, कितो ही नी जीमी, कणो ही हूँ मर जाऊँ, कीकर होई, कोई होई, बने हेंग दिन बा गिनती करती रहती। का एक दिन बारे गी, बारे गी महाराज आया, कोई बापड़ो फिरता, के माँ राम राम। के भाई राम राम, राम राम। यूं कया। तो थे ठीक हो? के हाँ माँ, मैं तो ठीक हूँ। ओ तो महाराज के भाई मोटो पेट है, मोटो महाराज है, कितो ही खाई, कितो ही नी खाई, मारे जिमावणो है। महाराज ने मनवार कीनी कोई नी। यूं का वो तो महाराज तो भलाई आप रे ढळ गयो। दूजो दिन होयो, उनका भलाई बा होती, महाराज तो आयो तो हो, पण मैं जिमायो तो कोई नी। यूं का तीजो दिन होयो, उनका एक नैनो महाराज आयो। छोटो ही हो भाई, बालक रे समान हो, पण उम्र में तो घणो हो, पण हो बावनो। नैना नैना हाथिया, नैना नैना पगिया, पण यूं कन वो महाराज आयो। ओ महाराज, माँ राम राम। के माँ राम राम, राम राम। यूं के तो मोरे घिरे हालो। तो के माँ, मैं तो घणा ही हालो, थे बुलावो तो मैं क्यों को बुलाऊं, आओ नी के। यूं के डोकरी माँ मनवार कीनी, महाराज घिरे हाल्या। तो के महाराज ने तो एड़ी भूख लागोड़ी, जको के यूं खड़ना ही खोपे। के महाराज जीमो के सा पियो? तो के माँ, हूँ तो ठेठ आगी भाऊँ आयो हूँ, सा तो पीतो पीतो ही आयो हूँ, पण रोटी मारे ठेको ही हो न मारे जीमणी है। का डोकरी माऊ तो एकाएक, डोकरी माऊ रे को लारे न को धके, इतो आटो ओणो, इतो हाग रोंदोड़ो। डोकरी माँ जाण्यो बाई नैनो महाराज है, दो फुलका महाराज खाई, दो फुलका महाराज खाई, दो फुलका हूँ खाई लेऊँ, एक गाय रे ने कुत्ते री, एक पापड़ बणे हेक। यूं कने 100 फुलका होया। हाग समक्यो, हाग समक परो डोकरी माऊ फुलका पोया। पहली रोटी गाय री कर दी, दूजी रोटी कुत्ते री के लास्ट में करूँ तो नी, दूजी कर देऊँ तो यूं कर 100 फुलका होया। ओ परा दो रोटी महाराज ने घाती, महाराज तो थोड़ो घणो ग्रास टाल दीनो, टाल टलाऊन बा रोटी दो तो पूरी कर दी, पूरी कीनी का भाई के मैं के महाराज थे बळ ले हो? के हाँ, ले हो तो खरी। ओ कोई बात हुई, मैं तो चार फुलका ही पोया के महाराज भले कोई ले। का महाराज तो के भाई का डोकरी माऊ जने दो भले दकार दूं के। का भाई दो फुलका दिया, चार फुलका दिया तो इबे महाराज तो जीम गया। आ कोई बात हुई, फुलका तो लारे दो ही बचिया है के। यूं तो ही के काई कोनी के भाई छोटो महाराज है, सब फुलका भले खाए। यूं कर बे सब फुलका ही खाई लिया। डोकरी माऊ विचार करन ढूकी, वो तो महाराज के नैनो ही दिए हो, हूँ तो तंग हो गई, पराई हो गयो, मैं कोई करूँ के। यूं कर परी। तो के महाराज, बळ ले हो? के लेणो तो है के। तो डोकरी माँ के महाराज जी खाओ कितो के? तो डोकरी माँ, हूँ तो तीन लोक मूं ना हो, फिरतो आयो हूँ। थू तो है भोली भाली, थे को बोलो को बोले न के, हूँ तो धाप्यो जणो बोलूँ, नी पहला कोई बोलूँ के। यूं कर परो महाराज रे तो मन में कोई पापड़ खाणो, हमें हूँ तो धाप्यो ही कोनी के, डोकरी माऊ भले ही आटो ओण्यो, आटो ओण्यो कई हाग समझियो के मोड़ी जिमाने बना दियो तो भूखो क्यों उठाणो के। यूं कर भले ही तो आटो ओण्यो, इती बा भले ही रोटी कीनी। जीमबो महाराज लेबो करियो, डोकरी माऊ देबो करी, महाराज जीमबो करियो। महाराज बळ ले हो के? के हाँ। ओ केड़ो महाराज, मैं तो जाण्यो छोटो महाराज हो, थोड़ो जीमी के, हूँ तो कर कर मने पराई हो गयो। मैं हूँ करूँ कोई के। महाराज यूं करते करते 30 फुलका बे एकाएक ही बे थोड़ो ही आटो ओण्या करे, थोड़ा थोड़ा ही फुलका पोया करे। ओपे तो भाई एक रोटी में अधार आवे रो। एन बे डोकरी माऊ एकाएक रेवड़ी होवे नी, बे इतना इतना ही फुलका पोया करे। यूं का 30 रोटी तो महाराज जी पोपट। तो महाराज थे बळे ले हो? तो के महाराज रे के ओ भाई लेणो तो है, पण हमें घणो ही हूँ धाप गयो के। तो के महाराज रे मन में कोई एक पापड़ खाणो, पापड़ हमें ऊंचो राखोड़ो तळ परो पाटिये माथे। यूं के डोकरी माऊ तो फिर यूं धमा झोल होगी, मैं कह रहे कितनी कही हो तो ठीक रहा, तो नहीं बड़का झड़का कन ढूकी, कन ढूकी का के माँ, महाराज रे मन में वो पापड़ खाणो। यूं के एक आज हाप आयो हो रस्ते रे मो, ठाने इत्तो मोटो। कठे हो महाराज? तो के ठाने हूँ आयो जणो हो। यूं के डोकरी माँ यूं बाहर निकली, पापड़ हमें झांके, थारे पापड़ लेणो है? तो के हाँ, पापड़ लेणो है। के महाराज भले हो पापड़? के हाँ। तो के हूँ तो तीन लोक रो नारी हूँ, नर हूँ, फिरतो फिरतो आयो हूँ, तू तो भोली भाली है, धापे जणो हूँ तो बोलूँ के। ये भगवान महाराज, आ डोकरी माँ री महाराज री आ बात है।